नमस्कार दर्शक बंधु आज हूँ नवेम्बर मास 30 तारिख रविवार आसतु आज टॉप 20 खबर उपरे नजर पकाइबा। वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु मात्र किछि समय मध्य जानिपारिबे एई दिनर संपूर्ण खबर। ता पूर्व चैनल रे नुआ आस्ते चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को ऑन करी रखंतु एमिति सबुदिन लेटेस्ट न्यूज सर्वप्रथमे देखिबा पई। तेबे आसंतु संपूर्ण खबर उपरे नजर पकाइबा। प्रथम खबर राज्यर प्रत्येक पंचायत रे एणिकी नियुक्ति हेबे पियन एने घोषणा करिसेंती राज्य सरकार। नूतन पदवी सृष्टि हेबा सह दरमा 13,160 टंका रहिबो। पूर्वरु पंचायत गुड़िक निज स्तर रे पियन रखी दरमा दउथिले। पंचायत फंड रु पियन को दरमा मिलुथिला, किंतु एबे राज्य सरकार निजे दरमा देबे। पूर्वरु रहितबा ओडिशा रो ग्राम पंचायत आईन 1964 रो धारा 123 एवं ओडिशा ग्राम पंचायत नियम 2014 रो नियम 125 को उच्छेद करबाकू निष्पत्ति नैछंती राज्य सरकार। एही धारा उच्छेद करी सरकार प्रति पंचायत रे ग्राम पंचायत पियन पदवी सृष्टि करिवे। परवर्ती खबर आउ मिलिबनी मागणा चाउल ऋण पई आवेदन करिथिले कटिजिबो आपणकर राशन कार्ड। ई केवाईसी पर एबे सर्वे आଳରେ लोकंकर राशन कार्ड काटुछंती सरकार। विधानसभा रे बीजेडी एही मुलतवी प्रस्ताव आनिछि, जाहाको नै कृष्णचंद्र पात्र कहिसंती पूर्व सरकार समय विभिन्न आळ देखाई एवं राजनैतिक उद्देश्य रखी राशन कार्ड कटा जाउथिला। मंत्री कृष्णचंद्र पात्र कहिसंती जे जिए भी ऋण पई आवेदन करिथिबे सेही आधार रे समानकर राशन कार्ड कटा जिवो नाही। डोर टू डोर सर्वे करा जिवो। बड़ कोठा घर दामी घर थिले कार्ड कटा जिवो बोली मंत्री कहिसंती। सेहीपरि चलित वर्ष सेप्टेम्बर अक्टोबर एवं नवेम्बर मासरे कार्ड पिछा 15 केजी चाउल अधिक देइचंती सरकार। ग्रामांचल 13,50,000 नुआ हिताधिकारी एवं सहरांचल 1,50,000 नुआ हिताधिकारी चिन्हट करबा पई टार्गेट दियाइछि। परवर्ती खबर भयंकर रूप नहीं भारत आड़कू माड़ी आसुची बात्या। सामुद्रिक बात्या श्रीलंकार तांडव रचिबा पर एबे तमिलनाडु मुहां होईची। आसंता काली स्थलभाग छुईबो बोली भारतीय पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। आउ एने रेड अलर्ट जारी करिछि। सतर्क रहिसंती तमिलनाडु सरकार। श्रीलंकार अवस्था देखि एबे सतर्क होईसंती तमिलनाडु सरकार। प्रतिकूल पाग चेन्नई अंतर्जातीय विमान बंदर रे विमान चलाचल को प्रभावित करिछि, जहा फल अनेक विमान चलाचल बातिल करा जायछि। एहा सह अनेक ट्रेन बातिल करा जायथिबा बेले किछि ट्रेन रो समय बदला जायछि। तमिलनाडु सरकार राज्यर समस्त स्कूल छुट्टी घोषणा करिसंती। छात्र छात्री सुरक्षा पई एही पदक्षेप निया जायछि। सेपटे बात्या को सामना करी भांगी पड़िथिबा श्रीलंका को ऑपरेशन सागर बंधु माध्यम रे सहायता पठाइछि भारत। परवर्ती खबर राज्यर सरकारी हाईस्कूल एवं केंद्रीय विद्यालय 13,413 जन छात्र एवं छात्री नवम श्रेणी परीक्षा रे पास करि पारि नाहंती। नवम रे फेल होइतिबारु सेमाने पुणी थरे शिक्षा ग्रहण करूछंती। किछि जन द्वितीय थर परीक्षा देई सेथिरे कृतकार्य होई दशम श्रेणी रे पढुछंती। चलित वर्ष राज्य सरकारी हाईस्कूल रो नवम श्रेणी रो परीक्षा देइतिबा 3,86,786 जन को मध्यरु 12,754 जन फेल होइछंती। परवर्ती खबर सुभद्रा योजना को नहीं आसिला बड़ खबर। एथर नुआ वर्ष रे एकाथरे मिलिबो 2टी सुभद्रा किस्ती। आज एने सूचना देइचंती उप मुख्यमंत्री प्रभाती परिड़ा। से कहिसंती पोर्टाल खोला जाइछि। 21 वर्ष जहाकु हैला सेमाने आपे आपे जोड़ी होइचंती समस्ते सुभद्रा टंका पाइबे। सेति पई विभाग काम करूछि। गृह रे तथ्य रखी उप मुख्यमंत्री प्रभाती परिड़ा कहिसंती 17,83,251 जन महिला सुभद्रा रे एपर्यंत जोड़ी होइचंती। परवर्ती खबर एणिकी बंद होइजिवो 6टी सरकारी बैंक। सरकार छोट सरकारी क्षेत्रर बैंक गुड़ी को बड़ बैंक सहित मिश्रण करुछंती। 6टी छोट सरकारी बैंक गुड़ी को हला इंडियन ओवरसीज बैंक, सेंट्रल बैंक ऑफ इंडिया, इको बैंक, बैंक ऑफ इंडिया, बैंक ऑफ महाराष्ट्र। रिपोर्ट अनुसार इंडियन ओवरसीज बैंक को एसबीआई किंबा पीएनबी सहित मिश्रण करा जाए। सेंट्रल बैंक ऑफ इंडिया को पीएनबी किंबा बैंक ऑफ बरोदा अधिग्रहण करा जाय पारे। बैंक ऑफ इंडिया को एसबीआई किंबा बैंक ऑफ बरोदा मध्यरु केही जने अधिग्रहण करि पारिबे। बैंक ऑफ महाराष्ट्र को पीएनबी किंबा बैंक ऑफ बरोदा सहित मिश्रण करा जाय पारे बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर गहना किनिबा पूर्वरु नजर पकांतु आज केउ शहर रे केते रहिछि सुना दर। जदि आपण आज सुना किनिबा पई चाहुचंती बा योजना रखिचंती प्रथमे जानि नियंतु आजिर सुना दाम। आज भारतीय बजार में 24 कैरेट सुनार मूल्य 1,29,820 टंका रही। सेहीपरि 22 कैरेट सुनार मूल्य 1,19,000 टंका होईछि। सेहीपरि राजधानी भुवनेश्वर में 24 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम पिछा 1,29,820 टंका रही बेले 22 कैरेट सुनार मूल्य 1,19,000 टंका होईछि। अन्यपटे रूपार मूल्य किलो पिछा 1,76,000 टंका होईछि।
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଖୋଜ ହୋଇଛନ୍ତି 2975 ଜଣ ଶିଶୁ। ଏନେଇ ବିଧାନସଭା ଗୃହରେ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା କହିଛନ୍ତି 2024ରୁ ଆଜି ଯାଏଁ 11,337 ଜଣ ଶିଶୁ ନିଖୋଜ ହେବାର ଅଭିଯୋଗ ପଞ୍ଜୀକୃତ ହୋଇଛି। ସେଥିମଧ୍ୟରୁ 8,362 ଜଣ ଶିଶୁ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇଛି। ସର୍ବାଧିକ ଖୋର୍ଦ୍ଧାରେ 785 ମାମଲାରୁ 576 ଜଣ ଶିଶୁ ଉଦ୍ଧାର ହୋଇଛି। ବାଲେଶ୍ୱରରେ 683 ମାମଲାରୁ 114 ଜଣ ଶିଶୁ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିଭିନ୍ନ ସମସ୍ୟାର ସାମ୍ନା କରିବା ସତ୍ତ୍ୱେ ବଢ଼ୁଛି ଭାରତର ଅର୍ଥନୀତି। ଚଳିତ ଆର୍ଥିକ ବର୍ଷର ଦ୍ୱିତୀୟ ତ୍ରିମାସିକରେ ଜିଡିପି ବା ମୋଟ ଘରୋଇ ଉତ୍ପାଦନ ଅଭିବୃଦ୍ଧି ହାର 8.2% ଆକଳନ କରାଯାଇଛି। ଗତ ଆର୍ଥିକ ବର୍ଷ 2024 ଏବଂ 25ର ଏହି ସମୟରେ ଜିଡିପି ଥିଲା 5.6% ଏବଂ ଜିଡିପି ଉପରେ ଆମେରିକାର ଉଚ୍ଚ ଟାରିଫର କୌଣସି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିନାହିଁ। ଜୁଲାଇ, ଅଗଷ୍ଟ ଏବଂ ସେପ୍ଟେମ୍ବର 3 ମାସରେ ଜିଡିପି ହାର ଉପରେ ସବୁ ଅନୁମାନକୁ ପଛରେ ପକାଇ 8.2% ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ସରକାର ଏବେ ସ୍ୱଚ୍ଛ ଏବଂ ସ୍ମାର୍ଟ ଯାତାୟାତ ପାଇଁ ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି। ଶୀଘ୍ର ଓଡ଼ିଶାର 6ଟି ନୂଆ ସହରରେ ଚାଲୁ ହେବ ଆଧୁନିକ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବସ୍। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଗୃହ ଏବଂ ନଗର ଉନ୍ନୟନ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ର। ଏହି ବସ୍ ଗୁଡ଼ିକ ଶବ୍ଦହୀନ, ପ୍ରଦୂଷଣ ଶୂନ୍ୟ ଏବଂ ଯାତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ଅଧିକ ସୁବିଧାଜନକ ହେବ ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ସହରରେ ହେବ ଚାର୍ଜିଂର ଷ୍ଟେସନ, ନୂଆ ରୁଟ୍ରେ ଚାଲିବ ଇଭି ବସ୍ ଏବଂ ଯାତ୍ରୀମାନେ ପାଇବେ ଲୋ ଫେୟାର ସୁବିଧା। ଏହି ପରିକଳ୍ପନା ଫଳରେ ପ୍ରତିଦିନ ଯାତାୟାତ ହେବ ଅଧିକ ସୁନ୍ଦର ଏବଂ ସୁରକ୍ଷିତ ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମଦ ପ୍ରେମୀଙ୍କୁ ଝଟକା। ରାଜଧାନୀରେ ଆଉ ମିଳିବ ନାହିଁ ମଦ। ଏନେଇ ସରକାର କଲେ ବଡ଼ ଘୋଷଣା। ଦିଲ୍ଲୀ ଅବକାରୀ ବିଭାଗ ବର୍ତ୍ତମାନ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରି ଦିଲ୍ଲୀରେ ମଦ ବିକ୍ରୟ ଉପରେ ଅସ୍ଥାୟୀ ନିଷେଧ ଘୋଷଣା କରିଛି। ଏହି ନିଷେଧ ଦିଲ୍ଲୀ ଅବକାରୀ ନିୟମ 2010ର ନିୟମ ଧାରା 52 ଅନୁଯାୟୀ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯାଇଛି, ଯାହା ନିର୍ବାଚନ ସମୟରେ ମଦ ବିକ୍ରୟ ଉପରେ ନିଷେଧ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇଛି। ଅବକାରୀ ବିଭାଗର ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅନୁଯାୟୀ ପ୍ରଭାବିତ 12ଟି ୱାର୍ଡର ସମସ୍ତ ମଦ ଦୋକାନ 28 ନଭେମ୍ବରରୁ 30 ନଭେମ୍ବର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବନ୍ଦ ରହିବ। ଭୋଟଦାନ ଦିନର 48 ଘଣ୍ଟା ପୂର୍ବରୁ ଏବଂ ଭୋଟଦାନ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ମଦ ଦୋକାନ ବନ୍ଦ ରହିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିହାରର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନୀତିଶ କୁମାର ଗତକାଲି ରାଜ୍ୟର 10 ଲକ୍ଷ ମହିଳା ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ 10,000 ଟଙ୍କା ଲେଖାଏଁ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ମହିଳାଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ନୀତିଶ କୁମାର ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ହିଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମହିଳା ଯୋଜନା ନାମରେ ଏକ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 1,40,00,000 ମହିଳା ଏହି ଯୋଜନାରେ ଉପକୃତ ହୋଇସାରିଛନ୍ତି ବୋଲି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି। ବିହାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନୀତିଶ କୁମାର ମହିଳାମାନଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ରୂପରେ ସଶକ୍ତ କରିବା ପାଇଁ ତଥା ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ବା ଆତ୍ମନିର୍ଭରଶୀଳ କରିବା ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମହିଳା ରୋଜଗାର ଯୋଜନାକୁ ଆହୁରି ଅଧିକ ବ୍ୟାପକ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ବଡ଼ ଘୋଷଣା। ରାଜ୍ୟର 4,145 ମନ୍ଦିରକୁ ମିଳିଲା 2.5 କୋଟିର ଅନୁଦାନ। ପୂର୍ବରୁ ଏହା 5 କୋଟି ଟଙ୍କା ଥିବାବେଳେ ଏବେ ଏହାକୁ 7.5 କୋଟି ଟଙ୍କାକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ଅର୍ଥାତ୍ 2.5 କୋଟି ଟଙ୍କା ଆର୍ଥିକ ଅନୁଦାନ ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟ ସରକାର ବିଧାନସଭାରେ ଉପସ୍ଥାପିତ କରିଥିବା ଅତିରିକ୍ତ ବଜେଟକୁ ନେଇ ଖପ୍ପା ହୋଇଛନ୍ତି ବିରୋଧୀ ଦଳର ନେତା ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ। ସେ କହିଛନ୍ତି ଯେ ବିଜେପି ସରକାର ବିଧାନସଭାରେ ଆଗତ କରିଥିବା ଅତିରିକ୍ତ ବଜେଟ ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କୁ ଅନେକ ଆଶାକୁ ଧୂଳିସାତ କରୁଛି। ନୂତନ ବିଜେପି ସରକାରର ପ୍ରଥମ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଷରୁ ଆଶା କରାଯାଉଥିବା କୌଣସି ବଡ଼ ଭିତ୍ତିଭୂମି ଯୋଜନା କିମ୍ବା ନୂତନ ଦୂରଦୃଷ୍ଟି ଏଥିରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିନାହିଁ। ଏହା ଆମକୁ ରାଜକୋଷୀୟ ନିଅଣ୍ଟ ଆଡ଼କୁ ଆଗକୁ ବଢ଼ାଉଛି। ପ୍ରଶାସନିକ ବ୍ୟୟ ସଂକୁଚିତ ହେଉଛି। ଓଡ଼ିଶାର ସୁଧ ବୋଝ ପଡ଼ୁଛି ବୋଲି ପୂର୍ବ ବିରୋଧୀ ଦଳର ନେତା ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ କହିଛନ୍ତି।